सामनामा से समधी काहे नया आवेला कटार के अधिकारी जी अपन काली हम थाली परोसिले मुड़िया पंडित जी के गाड़ी में सामनामा से समधी काहे नया आवेली चुरवन के अधिकारी जी चुरवा निकाली हम थारी परोसिले पंडित जी के गाड़ी जी माई के गाड़ी उनके नानी के गाड़ी हो आजी के गाड़ी उनके काकी के गाड़ी हो डायरेक्टर के गाड़ी तरको आजी माई के गाड़ी उनके बहिनी के गाड़ी हो फुआ के गाड़ी उनके चाची के गाड़ी।